केसा पद्दा की धरती नू, ई चाला टोंका नू, राजी पड़हा सरना प्रार्थना सभा नू बरचका एंग्है चारो कोड़न ता अयंग बंग भाई बहिन बगरो, अरा ई पद्दन ता ई सभाध्यक्ष चमरा उराँव, सचिव पुनई उराँव, उपाध्यक्ष गोविंद भगत और ई नम्है कोहा कुर्सीन ओक्का नामे बल्लालदन होरमा एंग्है समाज अगुवा, धर्म अगुवा, बुद्धिजीवी भइयोरिन अरा राजी पड़हा सरना प्रार्थना सभा अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु श्रीमान बंधन बाबासिन, मंच संचालन नू भइयोसिन और ई क्षेत्र नू जेते भी एंग्है समाज धर्म गही अगुवाई ननू भाई बहिनरिन और इन्ना ई सभन सफल नना गे इन्ना मुट्ठी तीखिल रुपया पैसा चिअर की सहयोग ननू आयो बाबा भाई बहिनरिन जमे जमा होरमारिन एन जय धर्मेस बअदन। और सचमुच नू इन्ना ई केसा की धरती नू बरअर की जिया गे अकय दव लग्गा लगी रई, काहे कि इन्ना नम्है समाज, नम्है धर्म, नम्है ख़ोंड़हा परदआ गे इन्ना नाम होरमर छोटे कोहा मिलरअर की इन्ना चिहुट नना लगी रअदत। और सचमुच नू इन्ना नम्है ई चैत ही महीना नया साल की शुरुआत मंजा और मानिम इन्ना नाम इसन पच्चा सालन पच्चा समय नू जे भी नाम काम धंधा जे नाम नना लक्कत और आधा अधूरा रई, अदिन नाम नया साल की शुरुआत नू नया सोच, नया घोख होअर की नाम होरमर छोटे कोहा मिलरअर की ई समाजन, ई धर्मन, ई ख़ोंड़हन नाम आगे तरा परदआ गे नमा गे इन्ना चिहुट नन्ना रई। इन्ना सचमुच नू इन्ना ई समाज, ई धर्म, ई ख़ोंड़हन परदआ गे एका लेखा इन्ना नम्है धर्मगुरुस इन्ना उल्लन उल्ला मला, माख़न माख़ा मला, इन्ना आस तंग्है पार परिवारन अम्बर की आस इन्ना, आसी मात्र एक माध्यम इदिम हिके, आसी सोच इदिम रई कि एन एकासे एंग्है समाजन, एंग्है धर्मन, एंग्है ख़ोंड़हन, एंग्है बरना पीढ़ी ख़द्द ख़र्रर गही डहरेन एन एकासे कमओन, एन्ने लेखा आस उल्ला माख़ा इन्ना घोखा लक्कर रअदस। और मानिम एन ई प्रार्थना सभा नू धन्यवाद चिआ बेद्दन, काहे कि इन्ना नम्है मझी नू ई प्रार्थना सभा बरचा और इन्ना मानिम बाचका रई, एका समाज, एका धर्म, एका ख़ोंड़हा अंथा समुद्र नू मुलख़ा हिलरी, तो आ समाजन, आ धर्मन, आ ख़ोंड़हन बछाबआ गे धर्मेस नेकानुम मला नेकानुम अवतार नन्दस बअनय। मानिम अन्ने लेखा बेड़ा नू एका बारी जे नाम धर्म कर्मन अम्बर की होरमत अज्जे जो एड़ो बेड़ो मना हेलरकत। अन्ने लेखा बेड़ा नू प्रार्थना सभा गही ओरे मनी और आयंग चाला धर्मेस गही आशीष अरा कृपा इन्ना नम्है धर्मगुरुस मइय्याँ मंजा और मानिम आस उल्ला माख़ा सोचा हेलरस। और अन्ने सोचते सोचते फिर आस नम्है जे चालीसो पाड़ा शक्ति खुटा मुड़मा टोंका नू आस भाई बहिनर ओक्तार की आस तंग्है जिया भितरन ता कत्थन आस तेंगा हेलरस। और मानिम इन्ना जे नाम इसन ईरकत की कड़सा नू एकासे बिल्ली इन्ना नाम इसन दगचकत। अन्ने लेखम आस चालीसो पाड़ा शक्ति खुटा नू आस बिल्ली दगना ही काम नंजस। और मानिम आ बिल्ली इन्ना सौंसे राजी नू इन्ना लघरआ लगी रई। तो हे एंग्है अयो बाबा भाई बहिन बगरो, एन होरमर ती इदिम एन अर्जी बिनती ननन कि इन्ना सचमुच नू ई समाजन, ई धर्मन, ई पुरखर गही जे परंपरा, जे विधि व्यवस्था, जे डहरे एदर की केरके रअनय, इदिन मानिम नमा गे बछाबअना मनो। तभिम कालर की नम्है समाज धर्म ख़ोंड़हा उर्मी कुछ बछरो। मला होले नाम एकसन कालो पता भी मा चलरो। से ले नमा गे ई बेड़ा एन्देर बआ लगी रई, बेड़ा अनुसार नमा गे चलना रई। तो एन बग्गे कत्था इसन मा ननोन काहे कि एमा गे और हूँ काना रई, एन इसन भजन ती और ख़द्दी रागे डंडी ती पाड़र की कत्थन एन इसन मुंजा ननोन। इन्ना विशेष रूप ती नमा गे धर्म गुरुस ही कत्थन मेन्ना चाही। और आस जे भी कत्था बओस अदिन एन अयो बाबा, भाई बहिनर, होरमा तंगआ तंगआ थैला नू अयो बगर तंगआ तंगआ अचरा नू सरियान की काम ननके। और एका अयो बाबा भाई बहिन मा बरचकर रअनर, आर ही मझी नू नीम बीजना की काम ननके। तो एन पुनः इसन एन और एन बआ बेद्दन कहे कि इन्ना ई समाज, ई धर्म, ई ख़ोंड़हा, इन्ना बरना पीढ़ी यंग लड़का लड़की गही मइय्याँ निर्भर ननी कि समाजन एका तरा होआ बेद्दनर। इन्ना मान आयो बाबा गही समय तो जैसे तैसे बिच्चा केरा, मगर इन्ना नमा गे यंग लड़का लड़की गे ध्यान चिअना रई कि इन्ना बछरओ तो आर संगे और डुबरओ तो आर गही मइय्याँ निर्भर ननी। तो इन्ना माने नम्है जे आयो बाबा इन्ना चाला आयो धर्मेस बअदत, मगर चाला आयो धर्मेस गही रूपन ने एरकी रई। इन्ना माने मगर चाला आयो धर्मेस गही रूपन अगर एरा चाहदर, तो नीन आयो बाबन एरा। इन्ना बहिन बगर गही और भाई बगर गही दू गो आयो बाबा मन्नर। ओन्टा आ आयो बाबा कि एका आयो बाबा नमन ई धरती नू जनम करम चिच्चर, आर नम्है पहला आयो बाबा। और बहिन बगर गही बेंजा चुंजा मनी काली तो ससुरार कानर, तो ससुरार नू जे सैस ससुर जे रअनय, आर नम्है दूसरा आयो बाबा हिकनय। से ले नाम नमन ई धरती नू जे आयो बाबा ओन्द्रय, आरिन एकासे नाम जियन ती आयो बाबा स्वीकार नन्दत मानदत, अन्ने लेखम नमा गे सैस ससुरन हूँ मानना चाही। और माने इन्ना नाम ई धरती नू बरचकर रअदत नीदिम और कालोत हूँ नीदिम। नम्है संगे आस दिम कालो एका चीज नू नना लक्कर रअदत। तो एन कत्थन निम्है मझी नू मा भेजते हुए एन डंडी गही रूपे नू एन पाड़ा लक्की रई, नीम संगे चिके। जय धर्मे। हे चाला आयो गही मया रूपन एरकी रई। हे चाला आयो गही मया रूपन एरकी रई। हे अगरे एरे नम रई, अगरे बेदे नम रई। हे निनी बाया आयो बाबन एरा, अगरे एरे नम रई, अगरे बेदे नम रई। हे निनी बाहिन आयो बाबन एरा। हे चाला आयो गही मया रूपन एरकी रई। हे चाला आयो गही मया रूपन एरकी रई। अगरे एरे नम रई, अगरे बेदे नम रई। हे निनी बाया आयो बाबन एरा। अगरे एरे नम रई, अगरे बेदे नम रई। हे निनी बाहिन आयो बाबन एरा। मझी नू जे नम्है महान परब ख़द्दी परब अंड़सकी केरकी रई। तो एन इसन बआ बेद्दन कि मानिम नम्है अक्कु नया साल ओरे मंजा, तो नमा गे डेली नमा गे पैरी बारी चाला धर्मेस ही किरमोली नू बरअर की अम्म कुन्दना चाही। कम से कम 15 दिन नमा गे लगातार जब तक नम्है ख़द्दी मल बरई तब तक नमा गे पैरी पैरी बरअर की नमा गे अयो किरमोली नू बरअर की नाम गोहरारओत। तो मानिम ई महीना नू जे भी नाम अर्जी बिनती ननोत, अयंग चाला धर्मेस नम्है अर्जी बिनती मेनोस और नम्है मनोकामना पूरा मनो। तो नमा गे ई चीजन शुरुआत नन्ना चाही। अक्कुन एम एम्है अज्जो नू डेली पैरी पैरी एम ओरे मंजकम। तो नमा गे होरमत गे, अपन परिवार गे, अपन ख़द्द ख़र्रा गे, पद्दा खेप्पा गे, समाज गे, राजी दुनिया गे, आगे तरा परदा गे, नमा गे इसन हूँ ओरे नन्ना चाही। और मानिम इसन एन ख़द्दी गही रागे नू ओन्टा डंडी पाड़र की फिर एम्है कत्थन एन मुंजरना काला लगी रई होरमर और जय धर्मेस।